Yesus jaga balik ke besok kami saja dengan orang mampu. Bercakap mau besok misita Maria Joseph Kudina Valencia. Esensi dalam media serta berbangsa saja dengan Mary Joseph Kudina Valencia. Sangat White Power Association of Country dalam media serta kadir sambil seluruh dalam berbeda. Yang ada sama orang jasa lukas kita semua besar dan yang di sana kami beri koleksi hari kata dan kita besar beri di rumahnya dan jadi sesuatu yang besar seluruh yang berada besar maksudnya dan kita besar di kami saja boleh dapat beri di kami maknya. Bapa kami berdoa pavitra nabi. आमच्या सगळ्या येशू ख्रिस्ताची कृपा देवासो आणि पवित्र आत्म्याचे तुमचे सभे आसो आमच्या महानगरीनो लोक सगळ्या हस्तांतर करून हा हिंदू मात्र भाग्यवान आसा काही संदेश आसा मोरी खतनातले मारे देवान तिका मूळ पात्रांतले निवारले सदांसदी पातकाविने भगवान पडवीची आणि आमकां तुजी देख आसा आमच्या जिवितांत गदाविने पातकाविने जियोंको भगवान जिवीत तुमच्या मानवांतले जियोंको आमी प्रयत्न करूंको तरी आमी सचा बलिदानांत आमी वांटेले आसतना मोरी दाखयल्या वाटेंत आमी सुरू जाय सुमादार आमी सगळ्यार आमी करूया Komentarnya kami saja berikan pada level jadi mencatatkan kemudian. Mungkin
मातेचा सर मनगती आणि अंतराची सुकणी केली. मोनी तांकां कितें नांव दिता म्हूण पळोवचे खातीर ताणें तांकां मनशा मुखार काडली. जें नांव मनशां हरेक प्राण्याक दिलें तेंच नांव तांचें जावंक जाय आसलें. मनशान सर जनवरांक अंतराच्या सुकण्याक आनी सर मनगतीक नांवां दिलीं, पूण ताका फावो तसली संगती मेळ्ळी ना. तेन्ना सर्वेस्वरा देवान मनशाक गाढ न्हिदेंत घालो आनी तो न्हिदेंत आसतना ताची एक बोर काडली आनी ती सुवात मांसान बदली. सर्वेस्वर देवान मनशा जावन काडलेले बोरीक एक स्त्री रचली आनी तिका मनशा मुखार हाडली. तेन्ना मनशान म्हळें, शेती ती म्हज्या हाडाचें हाड आनी म्हज्या मांसाचें मांस. नांव तिचें नारी, कित्याक नारांत हांव तिका काडल्या. देखून दादलो आपल्या आवय बापायक सोडटा आनी आपले बायलेक एक करता आनी ती दोगांय एकूच कूड जातात. दादलो आनी बायल दोगांय मेळटी आसली, पूण तांकां लज दिसनासली. देवाचें उतर हें. Thank you.
सर्वेश्वर तुझे मार्गाप्रमाणे येशू ख्रिस्ताची शुभवार्ता. येशू थंयसर भायर तीर आनी सिदोन प्रांतांत गेलो. थंय तो एक घरांत भितर सरलो. त्या विशयान कोणाली कळीत आसचे ताका नाका आसलें, पूण ताच्यान गुपीत उलोवंक जालेना. ताचे विशयान एक स्त्रीयेन आयकतच ती भितरसर ताच्या पांयाक पडली. तेजे धाकटे धुवेक देवशार लागलो. ती एक अनपावळटी जल्माक सिरोफिनिशिया प्रांताची. आपले धुवेक लागलो देवशार धांवडायचे म्हणून ती परातूंक लागली. पण जेजू तिका सांगलें, पयले भुरगीं खावन नादोशी जावची. भुरग्यांचो उदो काडून सुण्याक गुडोवन सोसामाय. ती सामके म्हणाली, ते नीस धनिया. तरी भुरग्यांनी उडयलेले उंड्याचे कुडके मेसा पदा आसलेली सुणी खातात न्हय. तबो जेजू तिका सांगलें, असली सांगलेल्या तुवें घरा बसचे. तुजे धुवेचो देवशार सुटला. अशें ती घरा पावल्या वेळार तिची धूव अंतरुणार न्हिदून आसलेली तिणें घेतली. तिचो देवशार सुटलो. देवाचे उदरगणी सगळे मोगाच्या भवनांत नियाळाचो विशय आसा. लग्नांतलो बरे समान लग्नांतले माय फेब्रुवारीच्या 11 तारखेर सावरता इतलोरा अगोदर 21 फेब्रुवारीच्या 11 तारखेर जावन मार्चच्या 25 तारखेर फ्रांसाच्या लूर्स शहरांत सोबीत सुंदर चली बर्देदत म्हणल्यार भुरग्याक प्रापोवणी हे आसलें सोबीत सुंदर भुरग्याक आसलें सांगलें तुजें नांव. ह्या वेळार सोबीत चलयेन भुरग्याक म्हळें, हांव जावन आसा निश्कळंक धरती सांबाळिल्ली व्यक्ती. हांव जावन आसा निश्कळंक धरती सांबाळिल्ली व्यक्ती. त्या भुरग्याक कसले सगळीं उतरां समजूंक नात. ते भुरगे घरचे गेले आनी घरच्या कविकारा लागली वचून विचारले लागले. चली म्हाका दिश्टीक पडल्या आनी ती आपणाचें नांव आपूण निश्कळंक धरती सांबाळूंक म्हणटा असो अर्थ कितें. ह्या वेळार कविकाराक अजाप जाता. कित्याक म्हळ्यार तेंच नांव थोड्या वर्सां पयले 4 वर्सां पयले सावरदार इतलोरा आनी पात्रनातीस बाबा पियूस नोव्यान सगळ्या जागतीक पवित्र सभेक मोरी निश्कळंक धरती सांबाळ म्हणलें संत सत्कड भावार्थ्यांनी मानून घेवले संत म्हणून प्रगट केले. आनी मोरयेन हें संत तें खरें म्हणून गणगणीत म्हणल्यार सदेव दिसलीक म्हणून तें हीर केलें. तें खरें म्हणून रुजून केलें. मुखाच्या भावना आनी भयणीनो, हें लोक सभेक मान करून ह्या पृथ्वीमेंत आमी आसा. ह्या संदेश आमकां परत दिता. जशे मोरी घटनांतलेली व्यक्ती पातकावेले जल्मल्ली व्यक्ती सबरी आमी आमच्या जिवितांत पातकाक फाट करून घटनांतले जिवीत जियोवंक आमकां आपोवणें दिता. मोरी निश्कळंक धरती सांबाळ म्हणटा आसतना कितें आमी समजून घेवया. देखून आमी म्हणटा पुण्यान बरी खबर हाडली आनी ती पवित्र आत्म्यावरवी गर्भेत जाली म्हणटा. आनी ती गर्भेत जाली जेजू क्रिस्ताक. पूण मोरी निश्कळंक धरती सांबाळली म्हळ्यार मोरी माय आपल्या आवयच्या कुसवांतच धरती सांबाळटा आसतना देवान तिका
मूळपत मानले राखले कित्याक त्या उद्देशा खातीर सर्वंतर ह्या संवसाराक येवन जो आसा देखून देवच तयार करता जो देवाचो पूत मोरये पुनार जल्म आसलो देखून मोरयेन एक भाग्यवंतपणी जीवंक जाय आसलें देखूनच देव तिका तयार करता देखून मोरये गर्भ समरल्या घडये पावून ती पवित्र म्हणजे ते देवान मूळ पदार उरोवंक सोडलें ना विशेष कृपा देवान तिका हो केले देखून अर्थ नासलेले माये म्हणटा आसतना अर्थ मोरी कृपेन भरलेली म्हणजे जाचे लागीं पाताक आसा थंयसर कृपा आसूंक साथ दिना कोणा लागीं पाताक ना तो कृपेन भरलेलो व्यक्ती देखूनच गब्रियल भुरगो मोरयेक दिसली पडलेल्या वेळार उलो केलें उतर नांवान मोरये कृपेन भरलेली व्यक्ती दुसऱ्यान मोरी गर्भी समावत आसतना तिका देवान म्हणून भक्तांतले राखले तिच्या विशेष देण्याक लागून न्हय बदलाक देवाच्या विशेष देण्याक लागून कित्याक सोडवणकार जेजू क्रिस्त ह्या संवसाराक जल्मूंक आसलो तो येता पताक नाश करूंक आनी जे कितें विसाव करता कितें सोडवून तो हाडूंक येता ती सोडवून खुर्सार मोरच्या पयलेच त्या सोडवणेच्या योजनांत आपल्या आवयक पयलेच तो भागीदार करता कित्याक आपूण जल्म आसा आवयक तो पातकांतले वाचाव करता तिसऱ्यान मोरी मायेन मूळ पातकांतले वाचाव केले सत 1921 आरंभ जाल्ले न्ही मगर पवित्र सभेच्या सुरविल्या दिसांनीच भावांत आमी हे सत मानून घेतले सवार लोक हे सत सन्मान जाले अधिकृत रितीन हे प्रकट जावंक लागले देखून पापसायको बाबा पियूस नोवो तो लोकां लागीं माहेक सारका पिस्पा मात्र ह्या सारका मात्र सगळ्या संवसारांत लोकांची भाग्य कितें लोक कितें म्हूण चिंतता हे सगळे एक संक्षिप्त रितीन लोकांचे एक अभिप्राय विचारता आनी सगळ्या संवसारांत जागतीक रितीन लोक हे सगळें मानून घेता म्हणल्यार वळखून घेवन पापसायको सगळ्या पवित्र सभेक हे सत मानून घेवंक आपोवन येता मगाच्या भावांनी भयणीनो मोरी नासलेली स्त्री मानून घेत आसतना मोरये आनी हेबे मदें एक संबंध रुपीत करतात विशेष जावन मोरयेक नवी येव म्हणलें एक नांव पवित्र सभेंत सुरविल्ल्या दिसांनीच पवित्र सभेच्या बापायान भाग्यवंत मनशांनी मोरयेक उलो केले साहित्य कोटी आमकां आयकूंक मेळटा विशेष जावन भाग्यवंत पॉलिकार्प भाग्यवंत जुस्तीन आनी सगळ्यांनी दुसऱ्या भाग्यवंतांनी मोरयेक नवी येव आनी जेजू क्रिस्त नवो आदार म्हणलें एक नांव दिल्लें आसा कित्या खातीर मोरी नवी येव आनी नवी येव जावन ती फक्त लायक जावन कशें जल्मली म्हणलें तुलान केल्लें आमी पळयता आयच्या पयल्या वर्सा म्हाका हांगासर कळीत जाता येव दादल्याच्या बलिदान काडली देखून देवान येवेक करता आसतना तिचे तें कसलेंच पाताक नासलें हे सगळी नवी येवी जमत आसतना कसलेंच पाताक नासलें नवो आदाम देवान आसतना ताचे तें पाताक नासलें नवो आदाम जेजू क्रिस्त जल्मांत ताचे तें पाताक नासलें देखून येव आनी नवी येव आदाम आनी नवो आदाम ही दोगांय जल्माक येता आसतना ताचे तें पाताक नासलें कित्याक देवान पूण तफावत खंयसर आसा तफावत आसा देवान तांकां दिल्ल्या स्वतंत्र उपाय करच्याक आदाम आनी एवेक खूब बऱ्याक जिवीत दिलें तिका बरी कोटाक जियोवचें थंयसर उणेपण नासलें थंयसर दुखीकाय नासली थंयसर रडगड नासलें रुदां नासलें पिराशें नासलें कितेंच नासलें सगळें बरें आसलें संपूर्ण सुखां थंयसर आसलें देवान ताका एकच शर्त दिल्लें तें शर्त जे कितें आपणें सांगलें ताचे विरोध वचोंक नजो देवाक आनी अविधेय जावंक नजो ह्या ताच्या सवालाक ह्या तांच्या आपोवण्याक ती सोडून पडली आनी तांकां दिल्या स्वातंत्र्याचो दुरुपयोग ताणें केलो देखून पयली येव आनी पयलो आदाम थंयसर स्वतंत्राचो दुरुपयोग करून हातांत सांबाळली आनी देवाक हांव ती पयस केली हाचे वासा पयल्या वासा म्हणटा ताका कितेंच लज नासली कित्याक ताचे तें पाताक नासलें घेताळा ती पाताक पडली तांकां लज भोगली कित्याक देवाक
सारखे जाऊन ना केदाला हात लागून पडता केदाला कधी काही लस येता तर देवा तुका येऊन सुरुवाता देवाला बोलस येता ह्या विषयात मोरी माई जैत म्हणता कित्याक देवान मोरी माई की स्वतंत्र दिल्लो मोरी माई देवान तयार केले होय पत्ताविने रसले एका विशिष्ट योजनाचा वाटला मिसळून काढले मिसळून काढले म्हणून तिने देवाच्या पदाची आवयचा म्हणून देवान बद्दल घालवून ना बदलात प्रियाला बोलून काढलं एक आपोवणे दिले नामान मुली एक ठेवलेले सोनी तुझे सनाका असा देवाची पदाची आवय उसावून येताय मुली एक समजून ना ह्या वेळार मुली एक पंत बाबा एक चॅलेंज हे स्वीकार करचे वासोचे एक भगवंत हे सगळे गणित पुढे गबरे रान मुली एक बुरी कमराचे गणित असे विवरण म्हणता सगळं सर्कस मुली तुला राखून रावलो काही ह्या गुरुव्या गबरेच्या सवालाक मुली किती जबाब दिला या संबंधाने नो म्हणताली आणि केदाला मुलीन म्हणे आपण सगळेच पडायचे साधन ज्या उत्तराप्रमाणे मध्ये ते जाऊन असताना सरकार रोड संभ्रम चलोके कित्याक सोडून या संसाराक प्रवेश करून मोडयेन खूप लागले म्हणून मगाच्या बाबुलीनो आपण स्वतंत्राचो सदुपयोग केले वरवी बरे डान्स कथावी रावली भगवंत रावली भक्तावी जियेली कोणाच्या भावनांनी मिळो आज मोरी आमकां त्यांचं आपोवणे दिता पवित्र पुस्तकांत अभ्यासकारांच्या पुत्रांत पहिल्या वचनांत चवथ्या वळेंत जे मोरयेक पुरो करता दावीद मोरये म्हणून त्यांचं जिवीत आमकां जियोवंक देवाचे उतर आपोवणे दिता देवाचे उतर म्हणटा पयलो वचन चवथी वळ ताचे समोर आमी भाग्यवंत आनी कथावीन जावच्याक संसाराच्या स्थापने आदींच क्रिस्ताताई आमकां विसरात आज आमकां विसरले आमकां देवान रस्त्या आदींच त्या जल्मल्या घडये आवयच्या कुसुमांत देवान आमकां रस्तांच देवान आमकां विसरून काडल्यात एक भाग्यवंत आनी कथावीन जिवीत जियोवचे खातीर देखूनच पवित्र स्नान करता आसतना पवित्र स्नानांत आमकां देवान भाग्यवंत केल्यात ताच्या पवित्रपणांत वांटेले केल्यात आमचे ते आसले मूळ पदार्थ धुवन काडून भाग्यवंत जिवीत जियोवंक आमकां आपोवणे दिला कुटुंबाच्या भावयेनो पुण्यान आमकां उलो आसा आमचें जिवीत आमच्या उतरांत कर्म्यांत आनी सत्तेंत वायटाक फाट करूंक भक्ताक फाट करूंक विशेश जावन मंत्रा वयल्या प्रसादांत जेजू देवाचें उतर जेजू आमकां म्हणटा आमच्या चिंतनांत रावन आमी भक्ताक आदार रावून देखूनच जेजू म्हणटा मदेव स्वांतेल 5:20-8 वळ ज्या चिंतनांत जर तूं खोटें चिंताय का दादल्या एका स्त्रियेक खोट्यान पळयताय थंयसर तूं पाद्वार जाताय भक्ताक जाताय कीर्तन पुराण उन्न कीर्तनांत देवाचें उतर म्हणटा आमच्या जिवेंत आमी भक्ताक आदार रावून वचो देवाचें उतर वापूर बायल म्हणटा सर्वेस्परा म्हज्या तोंडा मुखार एक राखणो दवर म्हज्या वंडाच्या दारा कडेन एका पाऱ्या दाराक एका सेक्युरिटीक दवर कित्याक वायट रावलोक म्हणजे काळीज बुलाना जावन ते कापूरबायचे मागणे कीर्तनकार करता देखून म्हज्या उतरांनी हांवें पाताक आदारून वचो आनी सांगत आस तुज्या कर्मेंत हांवें वाट आदारून वचो देवाचे धा उपादेश आमकां दिल्यात त्या उपादेशांत हांवें बेगीनच म्हज्या कर्मेंत हांवें पाताक आदारून वचो अशें म्हजें जिवीत निर्मळ आनी पवित्र जावूंक जाय दुसऱ्यान आमी मोरयेवरी जेजू क्रिस्ताक जल्म दिवंक जाय वा जेजू क्रिस्ताक आमी साक्ष दिवंक जाय कशें आमी साक्ष दिवंक आमी करच्या कामा मुखांत आमी करच्या उलोवण्या मुखांत कोणें पळयल्यार आमकां समजूंक जाय हो जावन आसा क्रिस्ताचो शीस हो जावन आसा क्रिस्ताचो पाटलाव जे मदर तेरेसान केलें जे जायत्या भगवंतांनी केलें ते सगळे आमी तशें करूंक जाय जेजून सांगलें बरी आमचे भाव थंयसर मेळोवंक वेळार कोण म्हजी आवय कोण म्हजे भाव आनी भयण जो कोण त्या उतरा प्रमाणे जियेता तो जावन आसा म्हजी आवय बाप आनी भयण कुटुंबाच्या भावान आनी भयणीनो बरी मायेक आसा आमी मान करता आसतना ती जावन आसा भावीन स्त्री पातकार हित व्यक्ती तिचे बरे आमच्या जिवितांत पातकाक फाट करूंक देवाच्या उतरा प्रमाणे जियोवंक अशें तुमचे खरे पटकावदार जावंक जाय कृपा आमी सगळ्यांक मागया
देवा आमच्या मोगाळ बाबा तुझ्या सपुताच्या वयस भक्ती उदास करून आम्ही तुका हे बलिदान देता ताजे वरवीं तुज्या कृपेच्या आदारान आमी तुका मानत असले बलिदान सदा जावं बळी मेमोन नम्रतेन मागता आमच्या सगळ्यांक जेजूचे नावी सर्वेस्परांचे सोबे आसो आमची काळज उबारूया सर्वेस्परा आमच्या देवाक दीन आसूया सर्वेस्परा पवित्र बाबा सर्व पवित्र आणि ससनाच्या देवा सर्व काळी आणि सर्व काय आम्ही तुका दिन वासून फावो हो काय दोन्ही दिसो आणि आमच्या फायदे असो कथा विना पारून एका सभिमान करताना एका दयाळाने तुका वापरता तुका वंदिता तुझी कीर्ती भरगडता आपल्या वापराची उल्लेख सांभाळून पवित्र आत्म्याच्या कृपेन तुझ्या एकल्या सपुताची ती आवय झाली आणि जसे प्रकाशाने संसारात पावयलो तो जेजू ख्रिस्त आमचो स्वामी ताजे उद्देश देवदूत आणि सर्गीचो सगळो दळपा तुझी दोर महिमा वाखाणटा तांचे संगाती आमचे गाणे मेळोन आनंदान आमी तुझी स्तुती गायता बाबा परस्पर पवित्र सगळ्या पवित्रपणाची जर त्या पवित्र पवित्र जन्माने मागता जाऊन आमकां आमच्या सगळ्या जेजू ख्रिस्ताची खूप आणि आपले सगळें कस्टमरांक सुंदरच्या आदी ताणें उलो घेतलो तुका दिन वाचून तो म्हणलो तो आपल्या साथ दिलो आनी म्हळें हो तुमी सगळे सुगे आनी खयात ती म्हजी दूर तुमचे तसोच सांबाळून तेच बरे जेवण दसरे काळ सगळे तुला नव्यान दिन वाचलो की आपल्या साथ दिली नाही पुढे तुम्ही सगळे सुगे आणि हमते पिया तुमच्या रक्ताची कास नव्यान ससनी करण्याचे रजत पात्राचे बक्षणे मिळच्या तुमचे पसंत आणि सगळे तुमच्या पसंत देवराव केले हे म्हणजे आमच्या खरा Babat tersebut berdoa. Bapak Yesus jaman nasani penarjuan nasani bukti peni ulas kerta menibuk jiwa surga ni sebenarnya jika surga semerpita jadi mukari yang nanti sewa korban kahor kene kunan mukari wasta ini jesuci kuda ada surga nama semesta putrat jawe kaya dharma amin berarti mata सर्वेश्वरा अके पृथ्वीचे विस्तारले तुझे पवित्र देशोपराश कर फ्रांसिस आमच्या भगिनी बाबा पीटर पाव आमच्या गोडे बाबा आणि सगळे यासाठी बदला बराबर तिका आपली मुगान वाडे पण जीवन पण सोबत सुधरून मिळाली आमच्या भावपणीची ताकद कर तांगाने तुझी सगळे मिळल्या समेसा
तुझे परसळीत मुखामोड पडेल कर आम्हा समीस संजय करून आम्ही मागताव अंकवार करी नवाचे माये संगती आणि दिसपती भाग्यवन सुसे भाग्यवन दोन आणि सर्व खाणे तुका मानवाल्यांच्या सगळ्या भक्ता बराबर ससनाच्या सुखात आमका वाटोदी तांच्या संगता तुझी महिमा गाऊन आमका बघकर जेसू ख्रिस्ता तुझ्या पुतावरवी त्यास जेजूवरवी त्यास जेजू संगता त्यास जेजू ताय पवित्रत्वाच्या एकपणा सर्व परिदार बापा सर्व वंदना आणि वैभव तुका ससनाच्या ससना आमच्या सर्वंतराची आज्ञा मनात धरून सगळ्यांचे केलेले प्रार्थना आम्ही सगळ्यांना म्हणूया आमच्या बाप्पा सगळीच्या तुझे नाव पवित्र थांब तुझे राज संकाळे तुझे कशी सगळा सगळा कशी संसारांचा आमचं विस्फोटनादी आणि आमचे सगळे बक्षिता कशी आमची भाता बघस आणि आमचा पाहिल्याकडं दिनला वाईटांचे धन्यवाद सर्वेश्वरा सर्वांते आमका निवार दया करून या जीवितांत समस्त कायम कादी सर्गींचे भागरी आमच्या सर्वंतराजे सर्वेस्ताचे येणे बरोबर शांत रेखल्या आमका तुझे उदार कापले सर्व भक्तांचे सुतळे आणि सर्व आकारांते वाटळे तुम्ही जेजू ख्रिस्ता तुझ्या धर्मदत्तामुळे तुमका शांती दवरता म्हणजे शांती तुमका दिता आमच्या भावनांचेर न्हय पूण तुजे पवित्र सभेच्या भवार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तुका शांती दी आनी कोणांक सांबाळ तुजे दाय रासवत चलयताय ससनाच्या ससनाक तुझ्याची शांती सदांका तुमचे जुगे आसो सदांका शांती दिता देवाची शिडी जेजू ख्रिस्त संसाराचे पाप करतात त्या शिडीच्या जगनाला पुणे लाभले आम्ही सहभागी भाग्य भवना
प्रार्थूया. स्वर्गीयच्या बापा, तुझ्या पदाच्या वैसुख स्मरण या पवित्र जीवनात आम्ही म्हणलो की तुला आणि जेवण आमच्या संबंध राजाच्या जीवन तुझ्या आमका भरल्या अंकवार पुढे चिंते घेऊ आणि त्याच्या आधारात या सजीवान साधे साधिक करून आमचे जीवित तुझ्या सगळ्या भुग्यांचे मोगाचे जीवित सांग हे आम्ही मागता ख्रिस्तांच्या सम्यावर होईल. प्रियमाच्या दुसऱ्या दिसा म्हणजे आईच्या दिसा देवाच्या उतरासो रियाण दिवन हे संभ्रमिक दिसाचे बलिदान घडवून आमच्या बरोबर मागल्या अनादी बाप जास्मिन दिसोशा सांजेचे सेमेनी दिसो प्राध्यापक हांकां तुमच्या सगळी संख्येतर्फे हांव देव बरें करूं म्हणटा. कथा बीन मरये या ध्येयाचेर गोवा बरोबराचें शिकोवन दिवन आमकां ताणें मदीं पुष्पाण दिलां. तांकां तुमच्या सगळी संख्येतर्फे हांव देव बरें करूं म्हणटा. आयच्या दिसाच्या फेस्ताचें प्रतिपन आनी पुलिसाची निधी सलून दर्या इन्फेंट्री कॉन्व्हेंटाच्या सिस्टरांचो तांचो प्रत्येक रितीन हांव उपकार वावुरता आनी देव बरें करूं म्हणटा. आयच्या दिसाचें कॉयर आसा पाद्री पियो फॅमिली कॉयर पंगड तांकां प्रत्येक रितीन देव बरें करूं म्हणटा. रंगीत गायन करून आमकां मागणें करूंक तांणी कुमक केल्या. ह्या पुताच्या सर्व शाल्यांक हांव देव बरें करूं म्हणटा. दिसा उपरांत सगळ्यांक तनपिवन आसा तनपिवन तुमी स्विकार करीचे म्हणून हांव विनंती करता. तनपिवन दिवच्या किंग्स केटरर्स तांच्या मानाक आसा पिटर डिसोसा आनी सुगंधीचो हांव प्रत्येक रितीन उपकार वावुरता. आयच्या दिसा व्हड संख्यान तुमी अशें ह्या दिसाच्या बलिदानाक हजर जाल्यात. तुमच्या सगळी सांचो हांव उपकार वावुरता आसतना फाल्यांच्या दिसा क्रिसमसाचो दीस तुमी येवचे आनी परवा फेस्ताचो दीस ह्या दोनी कार्याक जगतांतल्या बापान तुमी हांगासर संवसाव मरियमाय मुखांतर देवाचे आशिर्वादां चडून दिवंक तुमचे लागीं हांव विनंती करता. आज सभार ते सभा इरादे घेवन हांगासर आमी आयल्या आनी प्रत्येक रितीन ह्या ते सभा पासून ह्या दिसाच्या बलिदाना वेळार आनी नवऱ्याच्या वेळार मागूंक विनंती आसा. दिसाक बसून अणसायकरच्या 5 सणांक सुटका म्हणचे बसून आनी सुटसुटी जावचे बसून विनंती आसा. सैरीक गणोवंक विनंती आसा. 7 जाणांनी विनंती केल्या तांचे बसून आमी प्रत्येक मागया. 7 जाणां भुरग्यांनी शिकोवंक बरी साणवाय म्हणचे बसून विनंती केल्या तांचे बसून आमी मागया. बँकाचे लोन फारीक करूंक 15 जाणांनी विनंती आसा तांचे बसून आमी मागया. सगळ्याची कोर्टीन केस आसा बेगीनच परिहार जावचे बसून आनी विद्यार्थी जावचे बसून जीक म्हणचे बसून कुटुंबान विनंती केल्या तांचे बसून आमी मागया. 5 जाणांनी तांचो जागो बऱ्या मोलाक विकून बसून विनंती केल्या. मरियमाची आशिर्वादां आनीक मागणें हे दिशेन आमी मागून घेवया. बरी कामां आनीक बरो सांबाळ म्हणचे बसून 5 जाणांनी विनंती केल्या तांचे बसून आमी मागया. एका खासदारी जोड्याक भुरग्यांचे देणे म्हणचे बसून विनंती आसा तांचे बसून आमी मागया. एका घरांत समाधान घडोवंक आनी तशेंच माणसां खातीर आमी मागया. सुनावे खुबसार विनंती आसा तांचे बसून आमी मागया. एका घराचें काम पोंताक पळोवंक विनंती आसा आनी तशेंच एका सरीक बरी सैरीक घडोवंक विनंती आसा. ह्या त्या सभा बराबर सभार आमची खासगी त्या सभा आसा प्रत्येक रितीन आमी मागया. ह्याच्या दिसा राजकीय फुडारा बसून 500 दीस त्रिदुमाचो दुसरो दीस हे दिसा सोंपचे आसा. बरे राजकीय फुडारी फुडें वचचे बसून आमी प्रत्येक रितीन मागया. संगतास ह्या दिसांनी आमची भुरगीं परीक्षा तयार करून आसा. सर्व आमच्या भुरग्यांक बरी मोत म्हणचे बसून बरें शिकोवंक आनी बरो फुडार बांदून काडून देव तांकां आदार दिवची म्हणून एकडी भोर मोवपणी आमी मागया. आमी मेळया लोक साहेबीन नोवेलाचे मागणे आमी सगळ्या म्हणया आनी आमची सर्व पेशावा इरादे मरियमाय मुखांतर देवाक आमी विनंती दिया. देवाचे माये आमचे शेकाये कथामेन वावरे तुझे सजे मलायके आत्माच्या आश्रया तुझे सजे विश्रावणे आनी आमचे मुखार उर्दुमाये आमचे दस दुख आनी पिडाचेरा तो सर्व जाणाय. लोक शहरांतल्या घट्ट्यान तो दिश्टेक पडलेले गेले गांव आशपर्यान सबार जाणां
Diliburkan oleh mata suruh diai. Menjadi setiap kali terpenian dengan serta seorang serum dewan penian manitana. Angka yang dari kali pengaji saud putri lagi. Guru mengalami menjadi setiap sebuah sana kudisi menjadi mulai kelamnya. Kami diberi yang bersedia awal mengaji pagi menjadi sesi wanita. Dan jangan saja beri semua berdoa. Sebagai tarikan ini, wajah orang ini, orang ini, menjadi semacam orang yang barat dokter. Berani satu jauh dari jiwa atau suara. Maka semi kalimat yang kaliwa, pakar tahu tentang polis dulu. Kesalahan ini dirasani menjadi tadi suci tinggi dan bapak cek kami mandor apa kurba surutri. Dan macam mengapa tersedia ibu rumai am cepesu. Am jawabnya besul, am jawab besul, am jawabnya besul, menjawab besul besul, dewa lagi nanti ke sama datang datang, maka setiap saat sama seronci, lalu baik kita sama Allah di amin. Am jawab sekincang, penjela pemimpin sang, penjela sampai, penjela bersih serta serta bersih sungsara sang. Service for तुमचे सोहे आसो आम्ही सर्व देवार दे बाप आणि भूत आणि पवित्र आत्मा तुमचे आपला आशीर्वाद घालो होसयात विसर्जे शांती नाम गाता Semeja bulan Maria beri kabar ini, teman Maria dan beri suci sangat serian terus sedih, ani sedih Paul tidak bisa Yesus. Apalagi suci sangat teman Maria dan beri suci sangat serian terus sedih, ani sedih Paul tidak bisa Yesus. Ini masuk pun sano, kamari penbeli suci sangat serian terus sedih, ani sedih Paul tidak bisa Yesus. Ini kita macam ni apa so penali terus, magia kesini kita sebagai yang berarti mencetak kita yang sebenarnya kita bersama ini semua cara antara polisi kita berpakaian dengan bermakam kasih sampai yang berpakaian ini papa ini pula ini publiknya
स्वदेशी की आत्मा की शुक्रिया और निरंतर प्रकाश की भगवती समझ में